कोरोनार काळ जो कोण आयो तो बचगेच आपण। हा वडी। आपण ज्ञात बदलगी, चालणो बदलगो, रेर बदलगो, बोलणो बदलगो, खाणो बदलगो, मार भाईयो। शाबास। म्हणजे भाई हृदय कोनी बोलरो। हा। पण आज देखो नाचणो। नाचो। मार भेने। हा। मार याडी। डीजे नाचे। अरे सप्ताह माई नाचणो। हा। दिंडीर माई नाचणो। नाचणो। डीजे नाचणो। त्योहारे नाचणो। मार हिरुच पक्षी डीजे न नाचणो। हा, नाचत नाही महाराज। कसे? तू काही होईल तुला नाचत नाही, डीजे वाला पिसा खूप फिटी। 50-50 हजार देऊन आला डीजे वाला। आणि माटी माटी एक हमार समज में हम माटी माटी एक ड्रेस निस्ता बाई बाई नाचत। हा। दोन दाम कम तू बोली की। नाचत नाही। वेळ हुकरी, वेळ, वेळ, वेळ। नाचो भाई, काही वेळ नाही होती, रक्तदाब हे नाही, नाचो। हा। डीजे नाचो। थाय नाचो, हाय नो। व्यायाम होती। व्यायाम वाचा, मस्त, मस्त डोकरी डोकरा घणो दूर देखा। अरे ये डोकरी डोकरा काय काम छे काय? તમારા डोकरी नाच। हमारा तो 30 डोकरी नाची। 30 डोकरी न तांडेम नाचरी। डीजे। हा, हा। डोकरी? वा। आणि फेरी मार मार नाचा। वा। हा, एक डोकरान केरी। हा। आंघोळी करा दिनी। वा, वा। हा, आंघोळी करा दिनी, चाय परा दिनी, नोन केरी। बोलो, छोड। जो खेतेम। वो कर लेजो के लागो। वो कर लेजो, हकाल वो कर मत नीरी लाऊं। हा। वन काढ दिनी। वा, वा। खेतेम। खेतेम काढ दिनी। हा, ही बाटी करना की। वा। ओरडी भरली दी। हा, हा, हा। आणि रांजण्यात मेल दिनी। रांजण्या रोटा। वा। मेल दिनी। मेल दिनी। आणि जायज वाळ खेतेम। हा। वदराम लाल डीजेर आवाज आय। डीजेर आवाज आय। डीजेर आवाज आयो। ओरडी वतच। ओरडी वतच। बाटी वतच। बाटी वतच। डोकरी वतच मेलदन डीजे सा उही तो लागो। चलेगी। चलेगी। हा, हा, हा। डोकरा वकर हाकाल हाकाल 3 एकर वकर हाकाल नाको भुळी खाकान पडरो। ऊंच येडी कर करन देख। पण डोकरी काही पतो छे नी। डोकरी पतो छे, या बाय डोकरी पचाय, डोकरी पतो छे। पतो छे। डोकरा भुळी खाकान पडरो। भुके दी। नेरीर बाटी छे। वा। 3 एकर वकर हाकाल नाको तरी बाटी छे। बाटी छे नी। इकला डोकरी कुकोनी आई भागला। कुकोनी आई भा डोकरी। 3 वाजगे। हा। 3 वाजता आवाज छोडो। छोडो। वकर छोडन बळद भडकाय घरे। हा, हा, हा। हा, वते ती बळद भडकाना को पण डोकरा वते ठाला कोनी आ। काई लाय? आव ते रूम ना काढायला। हा बोली, सोबत। ओकरे रूम ना लेन चला। बळद बांध नाको। हा, हा, हा। अन घरे दिटो। हा। डोकरी छे। डोकरी छेनी। शेजारी घर दिटो। डोकरी छेनी। लारे राळीम दिटो। लारे गलीम दिटो। डोकरी छे। छेचा। तिसरी गलीम दिटो। तिसरी गलीम दिटो। डोकरी छे। छेनी। डोकरी ढूंढते ढूंढते मोर काने प आवाज आय। कोपरन डीजे वाजरो। डीजे वाजरो। अरे का लागो। हा, हा, हा। हा, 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 हा। नक्की डोकरी। नक्की डीजे छे कला डोकरी। हो, बी जाणू कला। पण फुटेला रूम ना हेतो। आणि रूम ना फुटेला गोख लिदो। हा, हा, हा। आणि निकळो DJ sound. निकळो DJ sound. आप जातू जातू डोकरी नजर पडगी डोकरा। हा। डोकरा चला। डोकरा चला। चला। आ जुजु काई डोकरा हजारो वर्षां जुजु डोकरी जास्त फेरी मार। फेरी मार, मारी? मारी। हा, हा। निकी डोकरा मन सेराळो छ कला। मन कला निसी सेराळो छ। अन कनेसी डोकरा चले गो। चले गो। अन डीजे वाल्यान के गाणं चांगलं ला। मार डोकरा चला, चला देखे सारू। हा, गाणं चांगलं ला। अन गाणं लाव, चांगलं लाव। लगाडो डीजे वाला। कोणचं गाणं? मुनी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए। डोकरा केरो, डकळो काय कला डार्लिंग। डकळो काय कला डार्लिंग। वतरा बी थांबे। वतरा बी हेरलेरो नी असं डोकरा। डोकरा चला तो वोपर हेरलेरो डोकरा। हेरलेरो। हेरी कोनी? काय केरी? उजी केरी डीजे वाल्या। काय केरी? आमचं लमाण्याचं गाणं येत नाही काय कला तुला? गोरमाटीचं? हा, हा, हा। गोरमाटी गाणं लाव कला तू। कोणचं गाणं? लगाडो। कोणचं? हा, आटी टोपली तोन कसे दकवू। लगाडो। लगाडो। डोकरा केला दकवू कला आटी टोपली। हा, हाय नो केरो। हाय नो केरो। डोकरा डाम डाम धरसेरो। डाम डाम धरसो। एक हातेती दोई चोटला पकडे तो डोकरी। मेलो रुमना कोण काय आधी फासवाडी तो। आधी फासवाडी डोकरी तोडो। ये पर रुमना पडे असताना दुसरी 29 डोकरी कुठे मोबाईल देखो काय पकडू झाली। हाय नो 5-25 डोकरी जर फासवाडी तोडे नी, डीजे ताने माळा। हा बा। बंजारा समाजेरो नाश नाही, नाहीच आहे। आणि वो डोकरी नाचायचा। हा। आणि डोकरा घेतला वर्ष आणि डोकरी सांगतो पण चिपचा डोकरी। नाच, नाच, नाच। आणि तो मळून। आणि वो डोकरी काले नाच एक वाया आहे तो। हा। ठीक आहे। काले वाया हमारा। आजी काले वाया आहे। मग दादी। दादी हो। वो तो 40,000 तो आप 60,000। 60,000 डीजे केला होता, आवचो बाई। नचा बेटा, तार दादा आवगो नी। दुसरी छ तो कोई फसवाडी रकाडी। निगनच छ। समाज घणो बलवान छ, समाज घणो विद्वान छ। हा, सुरवीर छ। सुरवीर छ। हा। छोरी डीजे नाची ती मास्तरी कोनी बण्या। हा। छोरी डीजे जर नाची तो डॉक्टरी कोनी बण्या। हा, नाच म्हणजे छोरी जर नाची मार गुट्टी घाल नाच रे, काय काय नचावच, महाराष्ट्र फॉलोज करे की रोज तुम्ही ना, मामा देख। हा, छोरी डीजे नाचरी म्हणून सारी जग देख रो। आपण बाई डीजे नाचरी म्हणजे वर उतार घालो कोनी। हा, हा। हा एक डीजे न नाचलो, आता एक कोण हमार सब चारोच ना केरो छु। नाचो। नाचो। मत नाचो कोनी केरे, पण के पर नाचो, डबडा नाचो। डबडा, डबडा। हा, डबडा। मस्त सप्तार महिना असो सात दान हरिपाठ लेणो। सात दान हरिपाठ लेरो। पावली रमो। पावली रमेरो। वा। भगवानेर नामेम रमो। वा। आवत। मैं हरिगुण गावत नाचोगी, मैं हरिगुण गावत नाचोगी। हा। अपने मंदिर में बैठ कर गीता भागवत वाचूंगी, मैं हरिगुण गावत नाचूंगी। येनकच नाचो। येनकच नाचो, येनकच हान बेसो। हा। अरे भगवान नाचो, भगवान नामदेव कीर्तन करी देव पुढे नाचे पांडुरंग। वा। नाचता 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 देवाचे गळाले, हा, पितांबर। सवाती, सवाती हम भी नाचायला जाणार। हाव। डीजे। डीजे। तो डोकरी नचायची वाली जाणं। कतरा की केव कर्या? हमने दोई नचा। हा, 11:45 वाजता आवगे जाबर मग एक शेवटी गवळण लुचू। हा। आणि कार्यक्रम तम काही जाळे कोनी घरे मन खात्री छ। कंड भाजो मत राते नी, वो उठले बांगड़ी हमारो असो 3 वाजे लोक कार्यक्रम ह्यो। घणे जिंद करे। जाओ नी घरे। तो एका सेवेन खरोखर मांडी घालो। बाई पालोती मार मासी। हा, मार, मार बाई। हा, सेवेन पालोती मार एकला भगवानेर चिंतन करा। शाबास। हा, की निश्चित जेणेकरून आई बापून सुख शांती मळी जाय। वा, वा, वा। शांती मळी जाय। हा, बापून लोकशान जायचे आहे। और रेवाळ परिवार, नाती, पोत, बेटी। शाबास। खरोखर बापून खरोखर, हा, जन्म मरणेमेती सुटका मळी जाय। मळी जाय। भगवान सेवा भाया तार कनवर जागा द। दादा। ए पांडुरंगा, हा, तार मंदिरेर पायरी तरी बळा मार बापून। वा, वा। आणि वो जेणेकरून खरोखर शेर मुखेमेती राम नाम, हा, एक भगवानेर चिंतन करा। बापू। मासी कोणी सुती, मासी देखणे चार मनक्यार गुता करी जागा। बापू तू जारो ती। हा, वो मासी वटाडो कोणीतरी, वटाडो या, वटाडो। हा। सोय, सोय। कसेन सोय? सोय या, सोय। उठ या, उठ। हा। हा, उठ, आप 10 मिनिटं उठ या। मन काम जात रे। चार मनक्यार गुता मिली जागा। मैं केरो वो तो जागा कम पड़ रही। जागिया? हा, हा। पाणी भरा, पाणी दो, पाणी। पाणी दो। बापूर भेन छ। कोई सुतीच काय ओडी याडी? आपण देखो अंधारे कोई सुतीच काय याडी। वटाडो। हा, सेवेन एक भगवान चिंतन करा। हा। हो, मारी याडी भेने आंगड्या सेवेन लाज करेल छे। हा बा। बापून सुख शांती मिळे तर मारी याडी भेने मुख्य माहिती की सेन अधिकार छ। वा वा। सकळाशी येथे आहे अधिकार, कलियुग उदार, हरीचे नामे सेवेन बोलेल छ। शाबास। न बोले तो आंगेर जन्मे बापडे मिटकीर जन्मे जावं लागे। तम कोई बोले छे, हा? ए, बोल मत रे। हा। ओम नारायण नारायण नारायण, हरि ओम नारायण नारायण नारायण। उसरपणाती कोनी बोलो पाहिजे। हरि ओम नारायण नारायण नारायण। हरि ओम नारायण नारायण नारायण। हरि ओम नारायण नारायण नारायण। वा। मस्त बोलली। टाळी बजारी। हरि ओम नारायण। मस्त बोलली, मस्त बोलली। अगं दीदी तो टुकडी मुंडे पण बोलली। याला काय बाजी कोणी खायची? आणि जितले रो कसं जोरा। पण काले नानूच केला गो। हा, जितले रो कसं, देखते कसं जितलं। होळी गीत वायाम। काय लियो? वायाम म्हणून मती बोला। हा, हा, हा। मी तो फिकर लगाडतो। काय? बाटी करती करती लगडे हातेर आय। काय शोध लगावत होतो? ए, तो नाही ने फलाणी। ए, मंगली, तोन कत गीत आवच? हो, लगडे हातेर मग बाहेर पकडली माहिती। तू के? अन वटाय, समदळे शेर आय। काय के? मारे समदळेरो दोष आय, शिकवाळो कोर। अब कोरच कते रतो मन लाभरो कोनी। हुजी वतरा थांबे। हा। समदळ खाती काई शिकुए, बोलो काई कोर। हानूच ना? वतरातीच कोनी। हा। आज एक गीत छ। आज एक छ। मारे घरे आंग उगी सरळ बंबोळी। मारे घरे आंग उगी सरळ बंबोळी। ए छोरा रे याडीन छेनी आंगोळी। आप सेवेत तमा, सेवेत बोलो, भजन करा। हा। बापूरा पाणी बी आलोचना पर कार्यक्रम बंद करेल छ। शाबास। तर तन सेवेत मंगलवाणीती निश्चित भगवान परमात्मा। हा। सेवालाल, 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 सेवालाल। सेवालाल, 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 सेवालाल। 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 सेवालाल, सेवालाल। ताली, ताली, सेवालाल, सेवालाल। धन्यता दूचू मार माता पिताना। वा, वा। मार सामती काही चुकी बोलता बोलता काही शब्द चुकीर चले म्हणो। हमार कॉमेडी कलाकार नागू भाऊ रे काही शब्द चुकीर चले म्हणो। हा बरी। एकदम माफी करियो। आणि हेगी जो पण सेवा मातच थांबोचू। बापून सुख शांती मिळे। भगवान परमात्मा सेवाभाया चरणी, बापूर चरणी, मी मार माता पिता चरणी कार्यक्रम।